अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठुअर बाबा हाला। ॿिनि अखरनि ते बेटबाज़ी। ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते ॿिनि अखरनि ते चटाभेटी। पार्ट नंबर 7। जा अणॼाण ख़बर नाहे कहिड़नि हालनि में हूंदे, ॼम में कम आहिनि सारी डोट हूंदे, सारियो पिया तोखे सारियूं अची बि को नठो थे वाह। ठो चवां अहिड़ा मुहब अचनि, अहिड़ा ख़ुशी ॾियण वारा अचनि, ईअं थींदो जो मिठू ख़ुशहाल थिए दिल मन। मीम नून मन अञा ताईं नथा करे सघूं, दिल जी ॻाल्हि दिल में आ थी पिया जहिड़ो बेवस, छा करियूं ईअं आ। अहिड़ा के ॿोल ॿुधजनि जो थियूं पंहिंजे वस, ईअं हुजनि। जीम नून जंहिं जेका तबियत हूंदी इहा उनखे ख़बर, मंजमुट मिज़ाज बि तबियतनि मुताबिक़ सभु कंहिंजो पंहिंजो। जीम वाह जो गॾु साए जे रहियो आहे मुंहिंजे, ईअं बचाए पाण खे हली पियो जहिड़ो को खार आहियां। अलफ नून उन में जे कहिड़ी बि ज़हरीली शइ पवे त भॼी पुरज़ा थी पवे, जो जीअं सची सिप मां कश्तो थिए थो, इहो मिले उन में खाई पी उझाइजे प्यास। अलफ सीन असीं मैदाने मोहबत में अश्कबार थियासीं, मिलियो कुझु बि कोन सवाइ हार जे। जी मुझे जे असां ज़िंदगीअ बिना प्यार जी गुज़ारे छॾी, हिकु गुलिस्तान सजायो आहे बग़ैर खार जे। जी मुझे जे सिज बाहि कढंदो आहे, राही तॾहिं बि हलंदो आहे। ये हवाऊं वाह सभु ईअं चवनि था, दरिया जूं लहरूं उन्हनि जा रुख प्यार करियो, छा करियां मां। वण टिण गुल फुल ॿूटा ईअं झूमनि पिया, मौसम बि चवे थी प्यार करियो, छा करियां मां। अलफ नून उन तुंहिंजे हलण सां सभु नज़ारा हलनि था, दिल रूह रवां चवां नज़रदान चवां। अलफ नून अंदाज़ सुंदर तुंहिंजा नाज़ सुंदर, तुंहिंजा मान वारा अंगल आर सुंदर, तुंहिंजी जोड़ जक सुंदर, तुंहिंजी महक बुरक सुंदर। दालुरे दर्दन जो दास्तान, ज़ुल्मनि जो बयान, चेहरनि ते को बि असर नाहे को दरमान, वक़्तु अचण जो ॾाढो शोर आहे, मुद्दत जी ख़बर नाहे। ही जहान मूंखे त सुठो लॻो, ही नीलो आसमान सुठो लॻो। ये वाह ॻोल्हियूं पिया तोखे ईद जे ख़ुशीअ जे मौक़े ते, ईद गॾिजी मल्हायूं इंतज़ार में आहियूं असीं सभु। सीन बे सभु माण्हू पंहिंजा पंहिंजा मक़सद खणी आया, मक़सद कयो ज़ाहिर कंहिं गुफ़्तार जे बग़ैर। ये रे यर राति ॾींहुं इहो ई मिज़ाज अञा ताईं आहे, सुकून दिलि खे न पहिरीं हो न आहे हाणे।